एमा हमला कौन से चेहरा ला देखना हे? राम रूपी चेहरा ला देखना हे। ओकरे सेती कवि महाराज जी कथे का, हा न दाई हा न वो, हा न दीदी हा न वो, हरि के कथा ला सुने ला जाबो ना। प्रभु के कथा ला सुने ला जाबो ना। हा न दाई हा न वो, हा न दीदी हा न वो, हरि के कथा ला सुने ला जाबो ना। प्रभु के कथा ला सुने ला जाबो ना। ये सुने ला जाबो ना, सुने ला जाबो ना, ये सुने ला जाबो ना, सुने ला जाबो ना। हा न दाई हा न वो, हा न दीदी हा न वो, हरि के कथा ला सुने ला जाबो ना। बोले लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। वरणानां तथा संघानां रसानां छंदसामपि। मंगलानां कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। प्रथम वंदना उस देवी माँ को, जो 9 मास उदर में है पाला, प्रसव की प्रबल पीड़ा पाकर अपने तन से बाहर निकाला। प्रथम वंदना उस देवी माँ को, मधुर स्वर देने वाले, कंठ निवास कीजिए माँ, सुंदर मधुर गीत गाने वाले। द्वितीय नमन मेरा पिताश्री का, जिन्होंने उंगली पकड़कर चलना सिखाया, कष्टों को खुद सहन किया और हमें पिता का प्यार दिखाया। अक्षर ज्ञान बताने वाले गुरु, तुमको तृतीय नमन है। दानदाता गणपति, आपको चौथी प्रणाम समर्पण है। पांचवी सुमन सरस्वती माँ का, मधुर स्वर देने वाली, कंठ निवास कीजिए माँ, मधुर गीत गाने वाली। छठवीं स्मरणी संत सभा का भूल सुधार कर लीजिए। अबोध बालक जानकर माता अपने चरणों में जगह दीजिए। सातवीं स्मरणी श्री रामचंद्र का, मेरे श्रद्धा सुमन स्वीकार करो, हे पतित पावन परमेश्वरम, मुझको भवबंधन से पार करो। हे पतित पावन परमेश्वरम, मुझको भवबंधन से पार करो। बोल सियावर रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के पवित्र धरा धाम म बसे आदर्श ग्राम कमरौद के मोर जे देवी शक्ति स्वरूपा माता बहिनी मन, देव समान नौजवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया, विचार क्रांति करइया, सबला सन्मार्ग के नवा दिशा देवइया, नवा चेतना बतइया इहाँ के जम्मो सियान मन ला, सीताराम तुल्य मोर छोटे छोटे भाई बहिनी मन ला, मुरली मनोहर मानस मंडली, ग्राम चिंगरौद, जिला महासमुंद के डहर ले हाथ जोड़ के सादर प्रणाम हे। सती अनुसुईया जैसी मोर दीदी हो, माता कौशल्या जैसी मोर दाई हो, अटल प्रतिज्ञा भीष्म पितामह जैसे मोर बबा हो, राजा दशरथ जैसे मोर पिताश्री हो, श्रवण कुमार जैसे मोर भाई हो, अउ अंधरी जैसे मोर डोकरी दाई हो। आप मन ला मुरली मनोहर मानस मंडली के ओर से हाथ जोड़ के सादर प्रणाम हे। तो चलो आओ, सुंदर नवरात्र के पावन पर्व चलत हे, तो चलो माँ शेरा वाली ला ए जगह में बुलाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। कोनो तोला दुर्गा कहिथे, कोनो तोला काली हो, कोनो तोला काली। कोनो तोला चंडी कहिथे, कोनो खल्लारी हो, कोनो खल्लारी। कोनो तोला दुर्गा कहिथे, कोनो शेरा वाली हो, कोनो शेरा वाली। कोनो तोला चंडी कहिथे, कोनो खल्लारी हो, कोनो खल्लारी। कोनो कहिथे तोला शेरा वाली हो। कोनो कहिथे तोला शेरा वाली हो, दुखिया के दुख ला हरने वाली। कोनो कहिथे तोला शेरा वाली हो, दुखिया के दुख ला हरने वाली। छोटी छोटी लइका बताई, सुन ले पुकारी माँ, आगे कहीं गिरी बात गिरी माँ। छोटी छोटी लइका बताई, सुन ले पुकारी माँ, आगे कहीं गिरी बात गिरी माँ। सबके सुनइया महतारी हो। सबके सुनइया महतारी हो, हमला बना ले तोर पुजारी हो। सबके सुनइया महतारी हो, हमला बना ले तोर पुजारी हो। छत्तीसगढ़ के माटी ला दाई, माथ में तिलक लगावंव, माथ में तिलक लगावंव। छत्तीसगढ़ के माटी ला दाई, माथ में तिलक लगावंव, माथ में तिलक लगावंव। भरी सभा म तैं हा आ जा वो। भरी सभा म तैं हा आ जा वो, दुनिया ला पार तैं लगा जा वो। मोरे हृदय म तैं समा जा वो, भरी सभा म तैं हा आ जा वो। हो मैया जाओ जलने शरण तुम्हारा। गुर मिले आरती अवतारमा। हो मैया जाओ जलने शरण तुम्हारा। गुर मिले आरती अवतारमा। हो जलने का गुर जाओ मैया शरण तुम्हारा। गुर मिले आरती अवतारमा। सुनहु राम स्वामी सुना, चलना चतुरी मोरे। सुनहु राम स्वामी प्रेम ना, चलना चतुरी मोरे। प्रभु अजहु मैं पापी, अंकल गति तोरी, अंकल गति तोरी। हो मैया कानून गाम, जलने चरण पखारा। गुर मिले आरती उतारा। गुर मिले आरती उतारा। गुर मिले आरती उतारा। गुर मिले आरती उतारा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की। जय नइ कहा, जय कहे करो। बोलो गौरी शंकर भगवान की, भरत प्रिय रामचंद्र की। राम नाम पति पावन, सुन कृत चारु नाम। मन तेरा मंदिर है, जिसमें बसा मेरा राम। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन। निज जन जान राम मोहि, संत समागम दीन। सुनहु राम स्वामी सन, चले न चातुरी मोरी। प्रभु अजहु मैं पापी, अंत काल गति तोरी। राम कथा मंदाकिनी के पावन निर्मल गंगा में विराजमान, हिमालय जेकर मुकुट हे, सूर्यमणि के दिव्य प्रकाश जेकर बिंदिया हे, सुरहु पैरी महानदी, त्रिवेणी जैसी उद्गम धरा जेकर करधनिया हे, कृष्णा कावेरी के कल कल धरा जेकर नुपुर हे, हरित क्रांति कस लहलावत जेकर ममतामयी आंचल हे, अइसन हे महान छत्तीसगढ़ महतारी। अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे धमतरी जिला के पावन धराधार में विराजमान सुंदर गांव हे कमरौद। तरिया के पार, बरगद के छांव, अइसन निर्मल हे गांव। ए गांव के पावन माटी म बसे राम कथा के सुनइया जम्मो देवी भक्ति स्वरूपा माता बहिनी मन के पांव ल छू के प्रणाम। देव समान नौजवान बुद्धिमान, हनुमान कस ए गांव के रखवार नौजवान साथी मन, काली के अवइया हे सीताराम राधे श्याम। ए नान नान लइका मन त्रेता युग के युग पुरुष के अमर गाथा ला सरिता के रूप में प्रवाहित करइया सगर के नाती भागीरथ जैसे पिताजी मन अवइया जवइया मानस मंडली ला एकता के पावन सुतरी में पिरो के बांध के रखइया जम्मो मानस ला ए मंच के रथ सारथी आदरणीय हमर मंच के उद्घोषक गुरुजी, सबसे पहिली आप सबो झन के श्री चरण में मुरली मनोहर मानस मंडली, हमर गांव हे चिंगरौद, जिला महासमुंद के जम्मो संगवारी मन डहर ले दोनों हाथ जोड़ के छल कपट ला छोड़ के सादर प्रणाम हे। हृदय ले स्वीकार करो, हृदय ले स्वीकार करो। सब बने बने ना? बने बने हे नहीं? पानी कांजी तुंहर डहर नहीं, बने बने। सब भगवान के कृपा ले बने बने म रामायण होथे। अब बिगड़े हे त हम कहाँ कहीं कथा सुनात। राम के कृपा हे, भगवान के कृपा हे, हमन सब संघरे हन सत्संग में। चिरई करे ना चांव जगत में, चिरई करे ना चांव जगत में, न कोई मानुष बोले। हरि कृपा के बिना तो भैया एक पत्ता घलो नहीं डोले, एक पत्ता घलो नहीं डोले। मोला पक्का विश्वास हे। अब विश्वास का होवत पता हे? तुमन सीनियर कथा सुनइया हो, एकदम सीनियर टाइप से बैठे हो। आज दूसरा दिन हे ना, काली दूसरा दिन हे, आज तीसरा दिन। ओहो, ओह, दू दिन ले सुन सुन के एकदम सीख गे हो, है ना? आज आखिरी दिन हे का? हाँ, आखिरी दिन हे, बढ़िया हे, सत्संग में डूबे के अवसर मिले हे। त सत्संग ए काय? सत्संग के जो तरिया हे, उमा सत्संग करे ले भगवान के प्राप्ति होत हे। तो आवा, वैसे ये रामायण अभी के नहीं हे, बहुत पुराना कथा हे रामायण। ये रामायण के करने वाला मन रामायण कर कर के मर गे, रामायण के सुनने वाला मन सुन सुन के मर गे, रामायण के पढ़इया मन सुना सुना के मर गे, है ना? लेकिन रामायण उहिच हे। अउ रामायण उहिच लगाथन, अइसे थोरे कथन हमर गांव के मन, भैया ऐसा रामायण करहू गा, अंते वाला रामायण लगाहू, अंते वाला राम के कथा लगाहू, अइसे कथंव नहीं, उहिच राम के कथा लगाना हे। अउ घेरी बेरी राम कथा ल कार गाथन, घेरी बेरी राम के गीत ला काबर गाथन? ये मानव समाज ला आदर्श अउ चरित्रवान मानव बनाए बर। अच्छा, ये एक ठन बात मैं पूछूं, ये रामायण, रामायण, रामायण यानी दर्पण। कथा सुनइया मन ईमानदार होना चाहिए, कथा कहवइया भी ईमानदार होना चाहिए, त बने लागथे। ईमानदारी हे ना, आप तुंहर मन में ईमानदारी हे ना, त ईमानदारी के साथ बताओ, आज बिगन दर्पण देखे कोन हव? डोकरी दाई, तेहू देख, दर्पण देखेस वो, तहू शौक लागथे दर्पण देखे, डोकरी के तरके। छोकरी मन देखथे, देखथे डोकरी, उन लोग देखे न कथे, "हव, हमू दर्पण देख के आए हन।" संचालक जब भी आथे, तब भी दर्पण देख के आथे, मुंह कइसे दिखत हे, चार झन में जाबे त चेहरा ल देखे लागथे दर्पण। कइसे नोनी, लिपस्टिक ल ओंठ में लगा त दर्पण देखेस नहीं? नइ देखते त कहाँ लगतिस लिपस्टिक, दाढ़ी में लग जातिस, नहीं त नाक में चटक जातिस। हव, सही बात हे भाई, दर्पण ला देखबे तभे टिकली ल सोज लगाबे माथा में। हाँ, हव, दर्पण देखबे त आँखी में काजर बने आ जाही, नहीं तंते तंते आ जाही। हव, त दर्पण ला देखे के बाद में चेहरा के श्रृंगार करथे। दर्पण के एक ठन अच्छा बात बताओं, दर्पण के अच्छा बात हे डोकरी दाई, जेन हा दर्पण देखथे ना, उही दर्पण में दिखथे, दूसर नहीं दिखे। हाँ, मैं घर दर्पण देखहूँ त मोर घर वाली नहीं दिखे दर्पण में। सही बात हे नहीं, ते देखबे दर्पण त तुंहर घर भांटो दर्पण में दिख जाही? नहीं दिखे। दर्पण उसने वाला होतिस नहीं, त सब झन धर धर के दर्पण लातिस, राहत हमर घर वाला का करत हे कइसे। हाँ, नहीं दिखे। त ये रामायण में काला देखना हे? सांसारिक दर्पण में चेहरा देख के श्रृंगार कर लो, अउ रामायण रूपी दर्पण में चरित्र के श्रृंगार कर लो कि हमर चरित्र कइसे होना चाहिए। ये चरित्र निर्माण करथे रामायण। ये मानव समाज के लिए आदर्श हे रामायण। यूं तो आसान है कलयुग में, यूं तो आसान है कलयुग में पत्थर को भी भगवान बना लेना, और यूं तो आसान है इस कलयुग में ये छोटे छोटे, ये छोटे छोटे नवजात बच्चों को हिंदू या मुसलमान बना लेना। लेकिन सच कहता हूं कमरौद वालों, सच कहता हूं जनाब, इस कलयुग में एक चीज नामुमकिन हो गया है, और वो क्या? एक इंसान को इंसान बना लेना, एक इंसान को इंसान बना लेना। इंसान बनाए के जरिए रामायण। किष्किंधा कांड की यात्रा हे। किष्किंधा यानी नगर, है ना, कांड यानी घटना। बाली के कथा हे। भगवान के हाथ ले बाली के मरण होइस, भगवान के हाथ ले बाली के वध होइस, यानी भगवान के हाथ में जे मरे हे, वो परम धाम ला प्राप्त करे हे। रामायण हमला सिखाथे कि ते जैसने करम करबे, वसने मौत ला पाबे। मैं एक ठन गाना गाने वाला मन ला, अच्छा गाथे, गाए हे, अच्छा हे, बनाने वाला अच्छा गाना बनाए हे। वो गाना के बोल का हे? मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला हे ना भगवान ह, हुंकारू देथे, मारने वाला हरे ना, अउ बचाने वाला घलो ओ ठेका ले। मारने वाला हे अउ बचाने वाला हे, मैं जानता हूँ। वो मारने वाला हे, सब जानता हूँ, वो बचाने वाला हे, सब जानता हूँ, लेकिन मरना कइसे हे, वो तोला सोचना हे। बने कहा तो नहीं? भगवान मारथे, भगवान बचाथे। मैं कभी-कभी दसगात्र रामायण गाय ल जाथों ना, दसगात्र रामायण गाय बर, त चार झन सियान मन तरिया के पार में, तरिया के पार में चार झन सियान मन, एकदम बुद्धिमान सियान मन, अइसे गोठियात रहिथे, गुस्सा लागथे मोला। अउ कइसे गोठियाथे? काला बताबे, बिचारा के मौत अइसने लिखाय रहिस, अउ मरे का मारा हे, वो फांसी रोक। सियान मन गोठिया, चार झन तरिया पार में बइठ के, बिल्कुल कम रख। चार झन सियान तरिया पार में बइठ के गोठियात, एकदम बुजुर्ग सियान। का करबे गा, भगवान लिखे रहिस गा। भगवान किसी का मौत को फांसी रोक मर सके नहीं लिखे रहा। एक झन रेल में कटा के मरे रहा, अउ चार झन सियान गोठिया, का करबे गा, भगवान लिखे, भगवान रेल में कटा के मर जाए लिखे नहीं। वो मारता है, वो जियाता है, लेकिन मरना कैसे वो आपको है। तभी तो किसी ने कहा है, जीवन मिलना वो भाग्य की बात है। बड़ा भाग्यशाली हो दाई हो, जे मानव तन ला पा हो। जीवन मिलना वो भाग्य की बात है, मृत्यु आना वो एक समय की बात है, मगर मर करके भी इस दुनिया वालों के दिलों पर जीवित रहना एक कर्मों की बात है, एक कर्मों की बात है। बाली ला बान मारे, अब बाली ला मारिस काबर बान? सुग्री ला वादा करे रिहिस राम ह, सुग्री, हमन दोनों मितान बदे हन। अग्नि ला साक्षी मान के मितान, अब एक मितान दूसरा मितान ला धोखा नइ दय। अउ तोर दुख ह मोर दुख एके हे बा सुग्री। मोर कोई नारी ला, मोर कोई नारी ला निशाचर हरण करके ले गे हे। मोर कर भी राजपाट नइ हे। अउ तोरो दुख उंचे, सुग्री के नारी ला, रूमा ला, बाली रख ले रिहिसे, उहू ल हरण करके समझ जा। अउ सुग्री के राज्य ला घलो वो बाली छीन ले रिहिसे। त वो दिन वादा करिस कि सुग्री, मैं वो बाली ला एके बान में मारहूं। अउ एके बान में भगवान राम बाली ला मारे हे। बाली भुइयां में परे हे। भगवान राम ला देख के किहिन कि भगवान, आप तो धर्म के रक्षा करे बर धरती में आ हो, है ना? सब ल एक बरोबर सम्य भाव देखे बर आ हो भगवान, लेकिन मैं अउ भाई सुग्री में कइसे तोला अंतर लागिस हे? मैं तोर बर दूसरा हो गेंव, मोर भाई तोर बर अपन हो गे राम। देखो, अच्छा लगथे ना, उसने सोचथन नहीं हमन कि हमर मन के मरना अलग होइस, भगवान मोला बड़ दुख देवत हे, वो पड़ोसी ला सुख देवत हे। कथन हमन जानथन, एक दूसर में गोठियाथन, कइसे डोकरी दाई? काकरो घर कोनो चार मंजिल के लेंटर बन गे, अउ जादो का खेत में धान हो गे, त भगवान ला कथन, "भगवान, ए साल मोरे बर दुकाल परे बर रिहिसे, ओकर धान कतका सुंदर हे।" भई, त मेहनत कर ना गा, करम करबे त तोर धान बने होही। बता, सही बात हरे नहीं दाई? त एक वो बाली कहान कि भगवान, मैं तोर बर बैरी हो गेंव, मोर भाई तोर बर प्यारा हो गे। भगवान राम किहिस, पापी, भाई के पत्नी हा बहिनी के समान हे, बेटा के पत्नी हा बेटी के समान हे। अउ ते भाई के पत्नी ला हरण करके रखे हस, एकर ले अधर्म कोनो नहीं हे। मैं एक ठन बात बताहूं दाई, भीष्म पितामह कोन कोन जानथव, हाथ उठाओ। भीष्म पितामह जानथव? भीष्म पितामह नहीं जानो? कइसे कइसे तुंहर दाई ददा वो? भीष्म पितामह नहीं जानो? अच्छा, कोन जानथव? दाई मन उठाओ, लइका मन। ताली बजा डोकरी दाई बर। दीदी बर गा। डोकरी दाई हुंकारी खा जाहूं, नहीं कहना डोकरी दाई, सब आजकल दीदी हे। कोई डोकरी दाई बनना पसंद नहीं करे। 60 साल के डोकरी ल कबे तो हम 35 साल के हों। भीष्म पितामह जानथव ना? जटायु कोन जानथव? गिद्ध जटायु ला। दोनों जानथव। भीष्म पितामह महाभारत के एक महामंत्री हे। ओकर मरना कामा होइस हे? भीष्म पितामह ला कामा मारिस हे? अर्जुन हा बाने बान के सैया में मरिस हे। अउ गिद्ध जटायु कामा मरे हे? गिद्ध जटायु हा भगवान राम के गोद में मरे हे। चलो जय बोलाओ एक बार, पहली तो ध्यान अलग-अलग होवत हे। तुमन ला किरिया हे राम के, किरिया हे राम के, अगर तुमन कथा नहीं सुनहू त नहीं तेने, आ गोठिया के मन तो पार जाओ। मोला अच्छा नहीं लागे इसने, मोला लाज लागे। चलो, तय जय बोलाओ एक बार। बोलो सियावर रामचंद्र की। अब सुनो, भीष्म पितामह कामा मरिस हे? हाँ, बाने बान के संयम गोभा गोभा के सूत के मरे। अउ गिद्ध जटायु हा रामायण में आथे ओकर कथा, वो कामा मरे? भगवान राम के गोद में। अब मरे काबर? कर्म के अनुसार। दोनों बुजुर्ग हे। भीष्म पितामह हस्तिनापुर के महामंत्री आय, लेकिन मरिस काबर? वो ह बाने बान के सैया में। द्रौपदी ल जानथव? हाँ, द्रौपदी मैया के बीच राज्यसभा में दुशासन द्वारा दुर्योधन के आदेशानुसार चीरहरण करे गिस, निर्वस्त्र करे गिस, लेकिन महामंत्री होकर के वो अधर्म रोक नहीं सकिस, एकर कारण मरना होइस ओकर बान बान के सैया में। नारी के सम्मान नहीं बचा सकिस, एकर कारण मरना होइस भीष्म पितामह के बान बान के सैया में। अउ गिद्ध जटायु ला सोचो, एक चिरई होके, एक पक्षी होके, मांसाहारी होकर के भी, जिन समय रावण हे ना, पापी रावण, चंडाल रावण, दाई अबला माता जानकी ला हरण करके जब रथ में बैठार के लेगत रिहिस, तो देखिस का गिद्ध, अउ किहिन, "अरे पापी, पर नारी ल हरण करके लेगथस रे, नारी के सम्मान ल घटाथस, ते अतक बड़ लंकापति रावण हो करके बल के सही उपयोग नहीं करे, लेकिन मैं जानथंव तोर कर बहुत ताकत हे, तोर कर बहुत ताकत हे, बहुत वीर हस। ये गिद्ध जटायु जब तक ले सांस रही इस शरीर में, तब तक तोर संग लड़ाई करही, लेकिन माता के जान बचाहूं।" जिन समाज में नारी के सम्मान नहीं हे, वो समाज के आदमी मर जाथे। जहां पर नारी का सम्मान हो, वही धर्म का रक्षा होता है। जहां नारी का अपमान हो, धर्म की हानि हो, वही की समाज मर जाता है। मर जावे वो माँ बाप की बेटा, अरे मर जावे वो माँ बाप की बेटा जो माँ बाप पे हाथ उठाता है, और मर जावे वो कुल के बेटी जो कुल पे दाग लगाती है। मर जावे वो माँ बाप के बेटा जो माँ बाप पे हाथ उठाता है, और मर जावे वो कुल की बेटी जो कुल पे दाग लगाती है। अजी मर जावे वो गांव के मुखिया, और मर जावे वो गांव के मुखिया जो गांव में गलत न्याय सुनाता है, और मर जावे रे माटी के मानव जिनके मुख में राम नहीं आता है, जिनके मुख में राम नहीं आता है। आवव, इही प्रसंग में चर्चा करबो, एक सुंदर गीत गाथन भगवान के। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोले लखन सिया रामचंद्र की जय। मानुष तन अनमोल हे, मिले न बारंबार, पका हुआ फल जो मिले, बहुरी न लागे डार। मानुष तन अनमोल हे, मिले न बारंबार, पका हुआ फल जो मिले, बहुरी न लागे डार। श्री रामचरित्र मानस के परमहंसगण गोस्वामी तुलसीदास जी कथे, रे माना, तोला भगवान से सच्चा प्रेम करना है, भगवान ला प्रीति पाना है, भगवान ला अपन हृदय में बसाना है, तब श्रद्धा लगन लगाए लागही। आज के युग में दान पुण्य पूजा पाठ कुछ नहीं कर सकन, मात्र राम के नाम ही एक सहारा बन के रहि गे हे। मनुष्य अवतार खातिर बर एक दिन उपासना रहि जाथे, तो जी हर कहाँ जाय रथे? हड़िया डहन। कतका बेर 4 ह बजे गा, तो कतका बेर लकर धकर फरहार ल करन कहिके, है ना? उड़त उपासना दान पुण्य पूजा पाठ कुछ नहीं कर सकन, मात्र राम के नाम ही एक सहारा बन के रहि गे हे। वइसने ढंग के एक झन मानव काय कथे, मैं पानी ल मथ मथ के लेवना निकाल डरेंव कथे, पानी म लेवना निकलही गा? नहीं निकले। गोस्वामी तुलसीदास जी कथे, चल भई मैं पतिया गेंव, ते पानी ल मथ मथ के लेवना निकाल डरे होबे। फेर का किहिन, धुर्रा माटी ल पीस पीस के मैं तेल निकाल डरेंव कथे। गोस्वामी जी कथे, उहू ल पतिया जहूं भइया, निकल गिस होही। फेर का किहिन, बिना भगवान के भजन करे बिना मैं भवसागर ले पार हो गेंव कथे। गोस्वामी तुलसीदास जी कथे, एला मैं कभू नइ पतियावं। सच बात हे भइया, बिना परमात्मा राम के भजन करे बिना हम भवसागर ले पार हो गेन कबो ना, तो गलत बात हे, असंभव हे। तो अइसने ढंग के भइया, मनुष्य बर रामायण हे तौन एक दर्पण के समान हे। कइसे दर्पण हे? सुंदर हमर दाई मन नहा के आथे अउ दर्पण ला धरथे, अपन चेहरा में नाना प्रकार के स्नो पाउडर के श्रृंगार करथे। ओही भांति आज हमर शरीर ला पवित्र करे बर रामायण हे तौन एक दर्पण के समान हे। एमा हमला कोन से चेहरा ला देखना हे? राम रूपी चेहरा ला देखना हे। ओकरे सेती कवि महाराज जी कथे का, हन दाई हन वो, हन दीदी हन वो, हरि के कथा ला सुनेला जपना। प्रभु के कथा ला सुनेला जपना। हन दाई हन वो, हन दीदी हन वो, हरि के कथा ला सुनेला जपना। प्रभु के कथा ला सुनेला जपना। ये सुनेला जपना, सुनेला जपना, ये सुनेला जपना, सुनेला जपना। हन दाई हन वो, हन दीदी हन वो, हरि के कथा ला सुनेला जपना। प्रभु के कथा ला सुनेला जपना। जय हो। इही कथा ला सुन के तर गे ऋषि मुनि अउ ज्ञानी। इही कथा ला सुन के तर गे ऋषि मुनि अउ ज्ञानी। जुर मिल के सब गंगा नहाबो, पीबो अमृत पानी। जुर मिल के सब गंगा नहाबो, पीबो अमृत पानी। हन दाई हन वो, हन दीदी हन वो, हरि के कथा ला सुनेला जपना। प्रभु के कथा ला सुनेला जपना। इही कथा के ध्यान लगावे पार्वती शिव भोला। इही कथा के ध्यान लगावे पार्वती शिव भोला। भोलहा अंडा जी घलो पर गे, पार होगे ओकर चोला। भोलहा गार मा जी घलो पर गे, पार होगे ओकर चोला। हन दाई हन वो, हन भजन बिना गा। भजन बिना जी मुक्ति कहाँ ले पाबो रे भाई। कलप कलप मर जाबो जी, रो रो के मर जाबो जी। भजन बिना गा हो, भजन बिना जी मुक्ति कहाँ ले पाबो रे भाई। कलप कलप मर जाबो जी, रो रो के मर जाबो जी। अइसे घर बनाए तैं राम रे, राम रे, राम रे, राम रे। अइसे घर बनाए तैं, कोसा कस भाई रे, कोसा कस भाई रे। अइसे घर बनाए तैं, कोसा कस भाई रे, कोसा कस भाई रे। जिनगी मा ठिकाना नइये, होगे दुखदाई रे, होगे दुखदाई रे। जिनगी मा ठिकाना नइये, होगे दुखदाई रे। भजन बिना गा मुक्ति कहाँ ले पाबो रे भाई। कलप कलप मर जाबो जी, रो रो के मर जाबो जी। कलप कलप मर जाबो जी, रो रो के मर जाबो जी। लखन सिया रामचंद्र की जय। सुनहु राम स्वामी सन, चलन चातुरी मोरी। प्रभु अजहूँ मैं पापी, अंत काल गति तोरी। बोलो भरत प्रिय रामचंद्र की जय। कैमरा वाला एक कन उड़ान, तोर कैमरा ला कोन जय बोलात, कोन नहीं बोलात, ते दिखही। ये मन तो अइसे बइठे, जानो मानो बीमार हालत में अस्पताल में बइठे हे, एकदम जुड़ा गे, कुकुरदुम टाइप से। चंगा टाइप से बइठो ना, अच्छा लगना चाहिए। कथा सुनत के असन, मोल सुनात हो के असन लागही। हाँ, कतका बढ़िया कथा हे। कथा, कथा मतलब हमर व्यथा दूर होथे। कथा के अर्थात हमर जीवन की व्यथा दूर होथे। ये बाली के कथा ये सुने के बस नहीं होय। बाली के कथा संदेश देथे संसार ला। बाली के मृत्यु हा समाज बर एक संदेश हे कि वास्तविक में हमर कर्म के अनुसार हमला मौत मिलही। बाली कतेक गजब के बात किहिन ना राम ला कि राम, मैं सुने हंव प्रभु हो, ते धरती मा हस ना, तो हाथी, माटी, चांटी, जतेक जीव जंतु सब ला एक बराबर ते मया करथस। अउ सही बात। दाई ददा हा चाहे बिगड़े लइका रहय, चाहे बने लइका रहय, अइसे वो तो दू झन लइका हे, एक झन लइका कोनो चोरहा होगे, एक झन लइका कोनो बने पढ़े लिखे होशियार होगे, त कइसे चोरहा लइका ल तेहा घर ले निकाल दे, वो तो लइका च। दोनों लइका तोरेच। भगवान ल किहिन, भगवान, महूं तोर लइका आंव, अउ मोर भाई तको तोर लइका हे, दोनों हमन सगे भाई अन। लेकिन ओकर अउ मोर में अतका अंतर काबर करे प्रभु? ते धर्म के रक्षा करे बर। अउ ते खुद अधर्मी बन के मोला लुका के ते मारे हस। ते छिप के मोर मारे भगवान, शिकारी बरोबर लुका के मोर ते हा हत्या करत हस भगवान। भगवान राम कथे, बाली, लुका के मारेंव, लुका के मारना गलती जरूर आय, लेकिन बाली, ते काम का करे हस? सगे भाई, जेन तोर भाई हे सुग्रीव, तेकर राजपाट ला ते छीन ले, अउ तोर भाई के पत्नी ला तको ते रख लेस। रुमा ला ना, सुग्रीव के पत्नी ला बाली रखे रहय। अब सोचो, कतका बड़ पाप करे वो, अधर्म के काम करे हे। आज समाज ला संदेश दिस ना, मैं एक ठन संदेश दूहूं दाई मन बर। जेन दाई मन विवाहित हो गे ना, जेन कोनो घर वाला के घरवाली बन गे ना, कोनो पुरुष के पुरुषोत्तम बन गे ना, वो ये मान के चलो कि संसार में ब्रह्मा के रचना में एके झन पुरुष बना हे भगवान, एके झन पुरुष के जन्म होहे, वो हरे मोर पुरुष। है ना, नारी के धर्म हे। नारी ले एक संदेश देथे कि मोर पति के अलावा संसार में एको झन पुरुष नहीं हे, सब ह नारी हे। संसार पुरुष नहीं हे, केवल मोर हरे एक झन पुरुष। अब बाली करे का काम हे? सगे भाई, अउ सगे भाई के पत्नी कोन हे? बहिनी के समान हे। आज समाज में प्रथा चालू हो गे, पूरा ससुर ल भैया के एक नता करिस ना, कई झन कथे भैया कहिके, मैं कई एक समाज में देखे हों, पूरा ससुर ल घलोक राखी बांधथे। आज मैं फागुन तिहार के दिन बड़ा पीड़ा लगथे मोला, हमर समाज, हमर सनातन धर्म मन बर। मैं फागुन तिहार के दिन अब होली खेले बर नइ निकलों, मैं तिहार माने बर नइ निकलों। कार बताओं दाई हो, जतका आज के नौजवान छोरा मन ला देखथों, नौजवान छोरी बेटी मन ला देखथन, एमन होली के तिहार ला अइसे मनाथे जना शोक के तिहार। होली के तिहार में नौजवान छोरा मन रंग गुलाल धर के गली में अइसे निकलथे, तो मर्यादा के रहोइया दाई मन, दीदी मन कपाट ल ओधा के तिहार मनाथे। लगथे नी मातम होगे के बरोबर, वो फुहड़ बन गे, फुहड़। भगवान राम एक बार लक्ष्मण ला पूछिन, कथे, भाई लक्ष्मण, अउ कब के बात हे? जब माता जानकी के हरण होगे, सुग्रीव ह धर के आनिस काला, दाई के बहुत अकन गहना ला। रावण जब हरण करके लेगत रिहिस ना आकाश मार्ग में, त मैया जानकी, "बचाओ, बचाओ, बचाओ, मैं अबला हूँ, बचाओ।" एक नारी ह पुकार करिस, ओ समय अपन कुछ गहना मन ला भुइयां में गिरा दिस। उही ला सुग्रीव मन पाय रहय। ओ सुग्रीव लान के दिस राम ला, "प्रभु, ये कोई विलाप करत रहिस, कोई माता, अबला नारी आकाश में कोई निशाचर हरण करके लेगत रहिस, भुइयां में गिराइस, रखे हन।" त एक ठन सुंदर कान के कुंडल, है ना, काला कथे कान के, ला कुंडल का कथे वो, खिनवा कथो ना, खिनवा, ओला राम किहिन, "भाई लक्ष्मण, चिन्ह तो ये सीता के हरे दुन्नो हे, चिन्ह तो," किहिस। का किहिस हे? "एला पहचान तो लक्ष्मण, ये तो भौजी के खिनवा हरे कि नहीं होय?" लक्ष्मण दोनों हाथ जोड़ के खड़े हो, "कइसे पूछथव प्रभु? अइसे बात पूछे भगवान, जेकर जवाब मोर कर नइ हे। ते दाई के कुंडल खिनवा कते हरे कहि पूछथस। आज तक तो मैया जानकी के मैं चेहरा नइ देखे हंव। माता जानकी कइसने हे, मैं तो केवल ओकर पांव के दर्शन करे हंव।" सच्चा अगर देवर के नता होही, तो भाभी के पांव में गुलाल लगात होही। आज समाज कितना अपरिवर्तन हो गे हे, अधर्मी हो गे हे। ये रामायण हमला सिखाथे, ध्यान से सुने के कथा। इही कारण हमर धर्म, सनातन धर्म ला दूसर धर्म मन लेगे जात, लेगे जात। काबर ओमन जान सवारे पगला, ये हिंदू धर्म के प्रजाति ला देखिन, ये कितना गलत हे, अपन धर्म के देवी देवता नइ माने। वो मन रोज दिन गुरुद्वारा जाही, मस्जिद जाही। हमर हिंदू मन जाथन का? रोज दिन भगवान शंकर के दरबार जाओ, रोज दिन राम कृष्ण के दरबार जाओ, निश्चित आपके घर में धर्म के ध्वजा लहराही। भगवान राम के आगू में दोनों हाथ जोड़ के भगवान राम ला कथे बाली ह, सुनहु राम स्वामी सन हे राम, हे स्वामी, मैं कतको चतुराई करेंव, तोर आगू में मोर चतुराई चल नइ सके, मोर बहाना चल नइ सके। प्रभु अजहूँ मैं पापी, अंत काल गति तो। मैं तोला आँखी म देखत हँव भगवान, मोर आगू म साक्षात ब्रह्म हे, ओकर बावजूद तो मोर शरीर में पाप छुपे हे। धिक्कार हो मोर जइसे पापी ला। बाली के आँखी हे ना, चेती डहर के आगू डहर आगे, वो जान रहिस कि वास्तविक में मैं कतका बड़ अधर्म करे हँव। अउ याद रखबे दाई, मरे के बेर ही आदमी ल पता चलथे कि मैं कतना गलत काम करे हँव संसार में, कतना बुरा काम करे हँव संसार में, लेकिन मरे के बेर पश्चाताप करे ले कुछु काम के नइ हे। कोनो खटिया म पचत हे, ध्यान दुहू दाई हो, अन्यथा झन लुहू मोर बात ला, गलती लागे होही त क्षमा करहू। जे खटिया म सुते हो गे हे, एको कन समझ म नइ आथे, आँखी कान मुंदा गे हे, त सगा मन ला टेलीफोन लगा के कही, भइया, तोर बाबू ला देखे बर आबे, आज पंचामृत का का पापी काला पियाथे कथे हो? पांचों अमृत कथे का? पांचों अमृत पियाबो, आखिरी समय आ गे। महाराज कर फोन लगाइस, वो महाराज जी, वो शर्मा जी, आबे न, करक हमर ददा ला गीता सुना देबे। का? गीता सुना देबे। अब सोचो, जेन सियान खटिया म पचत हे, वो खाए के शक्ति नइ ओकर करा, सुने के शक्ति नइ ओकर करा, कहीं देखे के शक्ति नइ ओला, त गीता सुना चाहे भागवत सुना, बेकार हे ओकर। कइसे? जियत रहिस, जवान रहिस, त गीता नइ सुनिस हे। भगवान अर्जुन जी ला गीता के ज्ञान कराइस हे कि वास्तव में गीता होना क्या चाहिए। कहीं सोचे समझे के लेकिन ये ते गीता सुना के ते बैकुंठ लेगबे, वो हो नइ सके। मैं डोंगरगढ़ गे रहेंव, डोंगरगढ़ जानथो, डोंगरगढ़ बमलाई दाई के दरबार, अउ वहाँ के हमर फैमिली समेत गे रहेंव, वो सत्य घटना बतात हँव मैं। त हमन सीढ़ा चढ़त रहेन ना, त दू झन, एक फैमिली अउ जात रहय, एक फैमिली ह, वो सीढ़ा गिनत गिनत चढ़त रहय, एक ठन, दू ठन, तीन ठन, चार ठन। हमन का कहत जात रहन, जय माता दी, जय माता दी, जय माता जी, बोलो माता जी की जय। त वो सीढ़ा गिनत रहय, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 1002, 1003, चढ़ गे मन ऊपर में भगवान के, माता जी के दर्शन करेन। आए के बेर फेर आवत दंगर दंगर दौड़त दौड़त गिन डरे रहय, हमन नइ गिनेन। अउ आधा बीच में आइस गा, 501 सीढ़ा पार होय रहिस हे, दनाक ले गिर गे वो आदमी, माथा ल परिस, प्राण छूट गे। त ओकर बेटी बेटा मन का कहत हे, धन्य हे माता, धन्य हमर ददा ह तोर चरण में आके तर गे, तर गे। मैं केहेंव भइया, वो तरे नइ हे, वो गोवा ल पिए रहय तेकर सेती मर गे। गोवा ल पिए रहय, गोवा के दारू ल पिए रहय, सीढ़ा गिनत रहय वो। भक्ति करने वाले, सत्संग करने वाले कभी गिनता नहीं है। अब तुमन कहो, हम तो रामायण सुने ल गे रहे हैं यार। चलो बताओ, मोर का नाम हे? संचालक बताइस का? भुला गे। ये तो हमर में कमी हे गा। हाँ, चलो, छोड़, ओ बात ला छोड़। अब देखो कि यहाँ कथा सुंदर हे। भगवान राम ह बाली के व्याकुलता सुनिस त भगवान दयालु हे, दया, दया। याद, भगवान ला याद करबे ना, त सुरता कर, मन लगा के याद कर भगवान ला। याद ला पढ़बे त याद के उल्टा का होथे? दया। याद के उल्टा दया। तो राम के बर नहीं, राम के नाम कतका पावन हे। वाल्मीकि ला कई ठन संत मन कथे, वो रत्नागन नाम के डाकू रहिस कथे का? रत्नागन नाम के डाकू, वो दूसर के चीज ला लूटे, दूसर के घर में जाके डाका डाले। एक दिन नारद मुनि किहिन कि हे रत्नागर, ते का काम करत हस? चोरी करत हंव। त काकर बर? मोर परिवार ला पोसे बर। मैं जो करम करत हंव ना, वो मोर परिवार के पेट ह चलथे। त वो किहिन का, हे वाल्मीकि, हे रत्नागर, ते जो गलती काम करत हस ना, गलत करम करत हस, वो केवल उंकर मन के पेट ला ते भरे बर करत हस, घर में चूल्हा जलाए बर करत हस, लेकिन वो करम के सजा वो मन नहीं पावय, वो सजा ल तोला भोगना हे रत्नागर। ओकर ले अच्छा काम कर, हाँ, अच्छा काम कर। त कइसे करंव? भगवान के नाम ले। त का नाम लेवंव, काकर नाम लेवंव? राम के नाम जप। का? राम के नाम। ओला राम के बर नहीं आय। वो राम कहे त वो मरा कहे, वो राम कहे त मरा कहे, जीभ नहीं लहुटे ओकर। त ओला किहिन एक काम कर, घेरी बेरी राम, मरा, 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 मरा का किहिस। त वो घेरी बेरी मरा, मरा कहिके कविता बनाइस कथे वाल्मीकि ह। मरा, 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 राम, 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 राम। जइसे सुखपति काकर नाम हे। कई झन गांव में तोतरी अस रथे, जाने कैमरा वाला, नी समझ में आ, गोठिया नी जाता, सुखपति कहनी आता, का कहूं बतावंव, पति सुख, पति सुख, पति सुख, पति सुख, पति सुख, सुख, सुख। उल्टा कबे त सोझ होथे। कइसे भाई, मोर नाम गोपाल हे जाने, गोपाल, अब बता दे। त हमर गांव में एक झन आथे टूरा ना, वो जादा का नहीं, 12-13 साल के, वो गोपाल के बने, पालगो, पालगो, ओई नहीं कहा। तहन कपाट पेल के आथे, "कइसे कका, हम तो ओतका बेर के चिल्लात हन, हाँ, तो वही के हे।" मैं केहेंव, "हमर नामेच नइ ले हस, ते काबर ओए कबो?" ते पालगो कबे, त मोला त नइ आय गा, ते एक काम करबे बेटा, हम ते 10 बार ले चिल्लाबे ना, 10 बार ले तबे हम तोला ओए कबो केहेन। त अब वो दिन ले ना मोला 10 बार चिल्लाथे वो, "पालगो, पालगो, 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 पाल।" हम दरवाजा फट ले खोलथों, गोपाल के बर सीख गे। हाँ, ये रामायण सिखाथे। जाने बेटी, सुनत हो? हाँ, बेटी मन बने सुनत एकदम, ए नोनी मन ताली बजा, एकदम ध्यान से सुनाथे। हाँ, ताली बजाओ, बढ़िया हे। मैं ये रामायण ला ना अपन जीवन के अर्पण माने, संस्कार माने। अउ काकर घर झगरा नइ हे, लड़ाई नइ हे गा, सब घर हे। भगवान राम हा बाली के करलई ला देख के, प्रेम ला देख के किहिन, सुनत राम, सुनत राम, सुनत राम अति कोमल बान, बाल शीस परसे निज पान। अचल करौं तनु राखहु प्राण, बालि कहा सुन कृपा निधान। राम ला करलई लागिस। भक्त बर ना, कभी-कभी इंसान बर ना, भगवान भारी दयालु हे गा, कृपालु हे, बिना कारण कृपा करथे। ए बाली, एक काम कर बाली, कम से कम तोर मरे के बेरा तोर आँखी खुलिस, मरे के बेरा ते धर्म के मार्ग ला जाने, ओतने देर धर्म के रद्दा म चले, लेकिन आज तोला धर्म के ज्ञान होइस। बाली, एक काम कर, ए शरीर ला तोर अचल कर देंव, अचल, अमर, अमर। काला ए शरीर ला अमर कर देथंव। क्षिति जल पावक गगन समीरा, पांच तत्व के बना अधम शरीर। ये जो पांच तत्व में बने ना शरीर, इनमें अमर बना देथंव, अमर। ते कभू नहीं मरस, तोर शरीर एकदम जवान रही। अउ ए तोर प्राण ला वापिस कर, ये वापिस रख। अब सोचो, बाली में कतका ज्ञान आइस। भगवान, जेन शरीर में अतका पाप करे हे शरीर हा, जेन शरीर हा भाई के पत्नी असन हरण करे हे, जेन शरीर हा साधु संत महात्मा तरसा हे, जेन शरीर हा अधर्म के काम करे हे, ये शरीर ला रख के का करहूं भगवान? ये शरीर खीता हे। अब सोचो, ये कमरौद के दाई ददा मन हा जेन शरीर ला मोह करथव, वो शरीर कतना सड़हा शरीर हे, सड़हा। कतना सजावत हन ये शरीर ला ना, भारी सजात हन, टिप टाप बनात हन। का हे शरीर में? माचिस के खोखा हे शरीर, माचिस के खोखा। काड़ी हे त माचिस ला रखबे घर में, काड़ी सिरा गे तहन फेंक देबे वो माचिस के खोखा ला, वो तोला फेंक दिही माचिस के खोखा समझ। है ना? रामायण हमला सिखाथे कि जीना कैसे चाहिए, जिंदगी कैसे होना चाहिए। आज हमर बेटी बेटा मन में एक ठन संस्कार पनपत हे। कंप्यूटर के जमाना आगे, मैं जानथों कंप्यूटर के जमाना आगे। अच्छा, युग के ठन होथे बेटी, युग के युग हे? तीसरा दिन हे रामायण सुनत, युग के बारे में कोनो मंडली वाला मन बताए होही। अच्छा, एतिक मन जान दे, के ठन युग हे? अच्छा, एक एकदम होशियार गांव के लइका हे गा, भारी जोरदार ताली बजात हों मैं तुहर मन बर, तुमन मत बजाओ, मैं बजात हों। नीम के छांव जैसे मैंने छांव नहीं देखा, नीम के छांव जैसे मैंने छांव नहीं देखा, केवट भैया के नाव जैसे मैंने और कहीं नाव नहीं देखा। देखा तो देखा छत्तीसगढ़ में लाखों गांव, मगर आज एक कमरौद गांव जैसे मैंने कहीं और गांव नहीं देखा, कमरौद गांव जैसे मैंने कहीं गांव नहीं देखा। काली एक ठे गांव पूछ परे मैं, बड़े बड़े होशियार होशियार नोनी मन बइठे रहे, बेटी मन बेटा मन बइठे रहे, का पढ़थस वो? एक झन कथे 10वीं पढ़थों कथे, एक झन कथे मैं 8वीं पढ़थों। अच्छा, त के ठन युग हे कहिके पूछों त का कथे? 12 युग कथे। के युग? 12 युग। त का का बेटी कथे? जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल। अब बता भला, स्कूल में, अब एक स्कूल में एक गुरुजी बैठारना चाहिए हमर सरकार हा, हमर सनातन ला रखे बर एक गुरुजी ऐसे बैठार कि समाज हमर सनातन ला राम के बारे में बतावे, ये रामायण के बारे में बतावे, धर्म के बारे में बतावे। ये महत्व होना चाहिए हमर स्कूल में, लेकिन नहीं है। हाँ, ये कमी हमर बेटी बेटा मन। पहिली एक झन गुरुजी पांच ठक कक्षा ल पढ़ावे, पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पांचवी तक। अब पांच झन गुरुजी हे, एक ठक कक्षा नहीं पढ़ा सकत। मैं देखे हों, मोरे एक झन छोटे लइका चौथी पढ़थे, एकदम सत्य बात बता, लबारी नहीं मारों। वो ना, वो 2021 के बात हे, वो दौड़त दौड़त आइस, पास हो गे रहे, अपन हेल धर के सर्टिफिकेट ला, "पापा गो, पापा गो।" "काय बेटा?" "मैं पास हो गे हों गो।" कोरोना चलत रहे, कोरोना कोविड चलत रहे, 2021 में। मैं केहेंव, "पास हो गे? ते एको दिन स्कूल नहीं गे हस रे?" वो कथे, "पापा, कोरोना बीमारी चलत ना," कथे, "ते गुरुजी मन पास करे हे," कथे। मैं केहेंव, "ले जा नरियर फोर दे बजरंग बली में।" "ए पापा, ए पापा।" "काय रे?" "ये कोरोना कतका दिन ले रही गा?" "मैं का जानों बेटा।" "पापा, अब्बड़ दिन ले रहतिस गा, हम पास होतेन," कथे। वो लइका का जाने। अब ये का कथे वो, "पापा गो, गुरुजी मन केहे हे काला, वो छत्तीसगढ़ी में गाय के बारे में लिख के आबे केहे," कथे। "का?" "छत्तीसगढ़ी में गाय के बारे में लिख के आनबे केहे।" अउ छत्तीसगढ़ी में अभी राज्य सरकार चालू करे मिडिल स्कूल अउ प्राइमरी स्कूल, छत्तीसगढ़ी में ये जतका नता गोता हे ना, रिश्ता नाता, वो लिख के आबे केहे रथे। त मैं केहेंव, "बेटा, गाय के बारे में केहे, हमन पहिली अंग्रेजी में लिखे रहेन रे एसे, हिंदी में लिखे रहेन निबंध, अब छत्तीसगढ़ी में गाय मतलब गाय। त ले न बता न।" "मैं नहीं बताओं बेटा, जा हमर कोठा में गाय गरू बंधाय हे रे, ओला देख के लिखबे, आँखी में देखबे समझ में आथे, मुँह में कबे कम समझ में आथे।" नहीं, सही बात हरे नहीं, झांकी वाला मन आथे नहीं अभी, झांकी वाला मन राम बन के देखाथे, लक्ष्मण बन के देखाथे, वो सीता बन जथे, टूरा मन सीता बनथे, कई झन मन देखे हों, एकदम मस्त सीता बनथे, बन के देखाथे, समझ में आथे। हैं, एमा नहीं आय, सुनबे त थोड़ा ज्ञान आथे। त मैं केहेंव, "जा बेटा, आँखी में देख देख के लिख रे, कोठा में जाबे, गाय के बारे में अच्छा से लिखबे, अब्बड़ कन बंधाय जा हमर गाय गरू वइसे के।" तो कॉपी पेन धर के देखो, पहली कक्षा वाला मन लिखो भाई, अभी पेपर होगे का पहली वाला मन के? नहीं होय ना? हाँ, होही, होवत हे, होवत हे, नहीं होय, भरहू बेटी आही, 10 नंबर मिलही, बतात हों, सही बतात हों मैं भाई, गुरुजी मन नहीं बताय, तुमन मैं बता देत हों। त ओमा कइसे लिखे रहे, एकदम कॉपी पेन धर आइस। एन कहाँ गे जी? सीधा रहे, मस्त लिखे रहे। गाय हमर दाई ए। का लिखे रहे? बोलो, वही सब झन बोलना हे। गाय हमर दाई ए। कोष्टक में बइला हमर बाबू ए। शुरू करे रहे। अब बड़े ईमानदार मोर लइका धर के आइस, "पापा देख तो बढ़िया लिखे हों नहीं का?" मैं पढ़े हों, "गाय हमर दाई ए, कोष्टक में बइला।" ये एक रहा पढ़ दो, ये का रे? "बइला हमर बाबू ए।" ते केहेस कोठा म जाके लिख, त हम लिखत हन सर में, त कथे। त कोन जान दादा, नहीं देखतो त भैंसा हमर बड़े बाबू लिखतिस। वो कु जान, चेतायन त सीख गे लइका, मस्त लिखे रहे का। गाय हमर दाई, गाय ह गोबर देथे तेला हमर दाई छेना थोपथे। गाय के दू ठन सींग अउ एक ठन पूछी लंबा होथे। गाय ह घास ला खाथे अउ पानी ला पीथे। गाय के गोबर के गौरी गणेश के पूजा होथे। आह, का लिखे रहे? गाय का खाथे? घास। का पीथे? गोबर काम आथे, हाड़ मांस काम आथे। अउ ते का खाथस? आलू गोभी, मुनगा आलू, सोयाबीन के बरी, ते कतको गजब के खा ले, तोर गोबर में माछी नहीं बइठे। अब सोच, तभो ल हमला बने किहिस गोसाई जी हा, बड़ा भाग मानुष तन पावा। हाँ, अतका तन पान, मानुष एकदम जोरदार तन पान। त उही तन ला ना भगवान कथे कि ये बाली, ये तन ला मैं अचल कर देथंव, अमर कर देथंव, कभू ये शरीर के नाश नहीं होवय, अइसे अविनाशी शरीर बना देथंव, तोर प्राण ला रख ले बाली। त बाली कथे, प्रभु, ये तन अतका पाप कमाए रिहिस, ये शरीर अतका अधर्म करे रिहिस, फिर भी इही शरीर में मैं आपके दर्शन करे भगवान। अब ये शरीर ला रख के अउ का करहूं? फिर ये शरीर ला दुहूं भगवान, ये शरीर ला अचल कर दुहूं, फिर मैं अधर्म काम करे के चालू करहूं। अइसे कहिके सुंदर भाव ये संसार ला देथे कि ये तन जीवन के काया हे, ये शरीर माटी के ढांचा हे, सपना के संसार हे, माया के बाजार हे। एमा हम भुला हन, भगवान से प्रेम कर लो। कर्म जिनका अच्छा है, किस्मत उनकी दासी है, अरे नियत जिनकी अच्छी है, वही घर में मथुरा और काशी है, वही घर में मथुरा और काशी है। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तोर बिना रोवत हबे। कलयुग के नर नारी, कब आबे प्रभु मोर, नइ हे मोर चिन्हारी। तोर बिना रोवत हबे राम, कलयुग के नर नारी, कब आबे प्रभु जी, नइ मोर चिन्हारी। अंधियारी जंगल कस लागे मोला, गांव के गली खोर। अंधियारी जंगल कस लागे मोला, गांव के गली खोर। परे हंव अचेत जइसे, लगे मया के डोर, लगे मया के डोर। तरसत हबे नैना प्रभु, आके बिगड़ी बना दे जी। जइसे सबरी के भाग जगाए, वइसे आज हमरो भाग जगा दे जी। मन म आस लगा के तोर सरन म सबो पड़े हे। ए माटी के काया के प्रभु जिनगी के का धरे हे। देखे बिना तोर सुरतिया ल राम, तरसत हे नर नारी। अब तो दया कर ले प्रभु, कर ले तैं चिन्हारी। आज लइका सियान बुढ़वा जवान मन बइठे आस लगा के, सब नर नारी के काया संवार दे, आके भाग जगा दे, आके भाग जगा दे। बोल सियावर रामचंद्र की जय। नैन तरस गे, आंसू बरस गे ना। नैन तरस गे, आंसू बरस गे ना। नैन तरस गे, आंसू बरस गे ना। रस्ता तोर जोहत प्रभु राम, रस्ता तोर जोहत प्रभु राम। देखे बिना तरसी रामा मोरी दीवाना, देखे बिना तरसी रामा मोरी दीवाना। होगे बिहान लेवत बइठे तोर नाम, होगे बिहान लेवत बइठे तोर नाम। मोर दुआरी आजा प्रभु होगे शाम, मोर दुआरी आजा प्रभु होगे शाम। बड़ी दिन होगे बइठे गुनत हंव, सुन ले प्रभु मोर पुकार ना रे, सुन ले प्रभु मोर पुकार। बड़ी दिन होगे बइठे गुनत हंव, सुन ले प्रभु मोर पुकार ना रे, सुन ले प्रभु मोर पुकार। माटी के तन कचे लोइहा काया हे, घुर जबे पानी के फुहार ना रे, घुर जबे पानी के फुहार। माटी के तन कचे लोइहा काया हे, घुर जबे पानी के फुहार ना रे, घुर जबे पानी के फुहार। तोरी बिना सुन्ना हबे जिनगी के अंधियार, तोरी बिना सुन्ना हबे जिनगी के अंधियार। मोर दुआरी आजा प्रभु होगे शाम, मोर दुआरी आजा प्रभु होगे शाम। अभिमान मोरे तन म भरे हे, होगे सिरतो म नादान ना रे, होगे सिरतो म नादान। अभिमान मोरे तन म भरे हे, हो गेंव सिरतो म नदान ना रे, हो गेंव सिरतो म नदान। घमंड के घड़ा म पानी भरे हे, छूट जही शरीर ले परान ना रे, छूट जही शरीर ले परान। घमंड के घड़ा म पानी भरे हे, छूट जही शरीर ले परान ना रे, छूट जही शरीर ले परान। सुन लो दाई दीदी आज कथा मोर पुरान, सुन लो दाई दीदी आज कथा मोर पुरान। मोर दुआरी आजा प्रभु भोगेशा, मोर दुआरी आजा प्रभु भोगेशा। हे हो। मन मन गुने तो जिनगी संवर गे, फेर हो जाथों हलकान ना रे, फेर हो जाथों हलकान। मन मन गुने तो जिनगी संवर गे, फेर हो जाथों हलकान ना रे, फेर हो जाथों हलकान। मारी शिकारी कस गोली जइसे, छतिया म लागे मोर बान ना रे, छतिया म लागे मोर बान। मारी शिकारी कस गोली जइसे, छतिया म लागे मोर बान ना रे, छतिया म लागे मोर बान। देखे बिना मन नइ मानय कहाँ हो बेरा, देखे बिना मन नइ मानय कहाँ हो बेरा। मोर दुआरी आजा प्रभु भोगेशा, मोर दुआरी आजा प्रभु भोगेशा। नैना तरस गे, आंसू बरस गे ना। नैना तरस गे, आंसू बरस गे ना। रस्ता तोर जोहत प्रभु राम, रस्ता तोर जोहत प्रभु राम। देखे बिना मन नइ माने कहाँ हो बेरा, देखे बिना धरती रामा होगे बिहान। होगे बिहान लेवत बइठ तोर नाम, होगे बिहान लेवत बइठ तोर नाम। मोर दुआरी आजा प्रभु भोगेशा, मोर दुआरी आजा प्रभु भोगेशा। ओ हो हो, आ, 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 ओ हो हो, ओ, आ, आ, सियावर रामचंद्र की।